ठंडी में आवा। अगर हमरे प्यार में ताकत होई तो लेबराई छोड़ के हमार संगे ठंडी में जरूर आई। राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सोता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सोता हो। चपक के सोता हो ए राजा चपक के सोता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सोता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सोता हो। डीजे कवि राजा, डीजे कवि राजा, डीजे कवि राजा। चपक के सोता हो। गैलो गंभीरपुर आजम, गैलो गंभीरपुर आजम, गैलो गंभीरपुर आजम, जड़ से हो का पोताई देह गरमाई। हट जनी सटी कोरवा में है चिपकाई। प्यार के हो अगिया पिया तू जरावा। देर जदि करब त कुछ हो जाई। ठंडा गइल बा जवनिया से कबक के सुता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सुता हो। चपक के सुता हो ए राजा चपक के सुता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सुता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सुता हो। चपक के सोता हो। चपक के सोता हो। डीजे कवि राजा, डीजे कवि राजा, डीजे कवि राजा, सरदी बेदर्दी हो भीतर है समाइल। अपाला न सुहाला सब पोहारा ओराइल। पिया राहुल तू पाय कुछ कर। देवर सरवन के न कुछ बुझाइल। दूरे रहना से जरिया पे लपक के सुता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सुता हो। चपक के सुता हो ए राजा चपक के सुता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के सुता हो। ए राजा रजाई से ना जाई जाड़ तनी चपक के कवि राजा, सुता हो। डीजे कवि राजा। गैलो गंभीरपुर आजमगढ़ मोबाइल नंबर 83 03 69 00 59।